बेद वृद्धा का पिछको सबको टेरितेयवन पियो ट्रियो सबको ट्रियो बेबड़े बेरे बेत तारो ते बित्ते यदि हम ब्रहिया बोलो बेरे बेत तारो ते बित्ते अलमदाया है बित्ते आए चे चट्टी चे तारो ते चित्ते यदि हम ब्रहिया चट्टी तारो ते चित्ते अलमदाया है चित्ते आए ते तारो ते दे यदि हम ब्रहिया tidde alumda yaye tidde aye alfu brade de gaflu gadi alfu da gada mid bagi alfu baga te alfu tekka wale weke chatte adde gada baga tekka weke chatte abuti bitte ahe chitte